श्रीनरसिंहऋणमोचनस्तोत्रम् श्रीगणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ प्रह्लादवरदं श्रीशं दैतेश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राजायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ कोटिसूर्यप्रतीकाशम् अभिचारिकनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। ॐ इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनृणीजायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनृणीजायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। धनं शीघ्रमवाप्नुयात्। श्रीनृसिंहपुराणे ऋणमोचनस्तोत्रं सम्पूर्णम्।